ए दाई, आगे दाई। ए इंस्पेक्टर साहब, एक झन घला हवलदार नइ हे दाई। जय हिंद, वंदे मातरम। मैं कतिक बड़ साहब हूँ, मैं नी जानो। आवो, इसका पता लगाएं। ये दाई, एकर ऑफिस ह खुलिस तइसे लागथे। ये दाई, नमस्ते साहब। जय हिंद, वंदे मातरम। यहाँ का हे दाई? कैसे आना हुआ झुनिया? चिकन रेमाट टेमाट घला कर डारे हो का ते? विचित्र साहब, हाँ, पाक गे का साहब? हाँ, पक गया है। बड़ा हंसमुख हो साहब। बिल्कुल। त सुनो न मोर बात ला। बोलो ना झुनिया। मैं एक ठन तोर कर काम लेके आए रहेंव। एक ठन का, ते कई ठन काम बता सकथस। वो उही वाले, तुमन हा गांव-गांव में कोतवाल ला आदेश नहीं भेजवाए हो साहब? हाँ। कि आजकल चोरी वोरी बड़ होत हे। बिल्कुल, बिल्कुल। कोतवाल हांका पार देबे वाले। बराबर। ते ये दे, कालीच ये दे कोतवाल पापा हांका पार के गिस हे। अइसे? हमार गांव में, हाव। हाँ। अउ मड़ई के सीजन रहिस साहब। बिल्कुल। त एक झन कोन जानी उही मड़ई में भैंसा दलाल आय रहिस हे। हाँ। के दामन तो भैंसा ला बेचिस उचिस। ते रिपोर्ट लिखात हस? नहीं, मैं बतात हूँ। अच्छा। रिपोर्ट नहीं लिखाऊं। हाँ। काकर बघला के रिपोर्ट लिखाऊं? हाँ, बोलो। हाँ, ते वो भैंसा ल बेची, ते 50,000 धरे रहेंव कहा भैंसा दलाल। हाँ। त तुंहर परसी म सुतन दे झुनिया किहिस। हाँ। त मैं बड़ केहेंव साहब मत सुत कहिके। हाँ। ते उही परसीच में सुतिस। हाँ। सुतिस अउ मोला वह चोट्टी कहे। हाँ। 50,000 ल तिही चोरास रे चोट्टी कहे। हाँ। मोला चोट्टी कहे साहब। हाँ। मोला। हाँ। मोला। हाँ। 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 अइसन साहब होगे कि हमर देश के कल्याण हो। हाँ। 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 होय साहब। मोर 50,000 ला चोराय हस रे चोट्टी कहाय। हाँ। मोर बोड़की का जसने मुंह में तसने बक डारिस गा मोला। अइसे? हाँ। ए डहना झुनिया। ले, ले बैठो साहब। आवो, इसका पता लगाएं। हाँ, ओकरेच बर आय हों साहब। एती देख मोर डहा झुनिया। ए बता झुनिया। हाँ। के ठन गड्डी रिहिस? के ठन गड्डी रहिस? हाँ, एके ठन गड्डी रहिस साहब। एक ठन गड्डी एके ठन गड्डी रहिस, हाँ। के के सौ के नोट रिहिस झुनिया? हाँ, हाँ, सही बताय बेटा, 100-100 के रिहिस साहब। 100-100 के? हाँ। ये हाँ। आहू ल मना लागी। आई सुना तो साहब। हाँ। हर किसी का यहाँ पे है आना जाना, हर किसी का यहाँ पे है आना जाना। अरे है। सिरतोन में साहब पैसा नहीं चोरा। हाँ। हाँ, झुनिया। सियान होके बैठो ना साहब। हाँ, बोलो झुनिया। ए तुंहर डंडा ल धरो। हाँ जी। सुनथो साहब। हाँ। ये केस ला इंचे रफा दफा कर देव ना। आओ, इसका पता लगाएं। हाँ। तो मैं बताथों ना साहब। हाँ। ये केस ला इंचे रफा दफा कर देव, तुमन ला मैं 20,000 दूहूँ साहब। 20,000? हाँ, गौकी 20,000 दूहूँ। डाल पाकिट में। काला साहब? पाकिट में। त पैसा ला त नइ लाए हों साहब। अइसन में कइसे बनही झुनिया? आय? बड़ा विचित्र साहब ए गौकी। मैं तरर मरर पैसा ल भुला गेंव, साहब ह मानही कि नइ मानही कहिके। हाँ। एक काम करो ना। बोलो झुनिया। खाना वाना खा लूहू। हाँ। तरिया पार में हमर घर हे। बिल्कुल। रात के 10 बज के 10 मिनट में हमर घर आहू। अइसे? हाँ। मैं पैसा रेडी राखहूँ, पैसा ला तुमन ला दूहूँ, तुमन धर के आ जाहू दई। पैसा तैयार रही? एकदम तैयार। बिल्कुल, मैं आत हूँ झुनिया। हाँ, ले आ। इस खुशी में हाँ। चाहे ते मोला पप्पी दे सकथस। ठीक है झुनिया, ठीक है। जिसका कोई नहीं होता, उसका होता है भगवान, उसका होता है भगवान। आए भी अकेला और जाए भी अकेला, दो दिन का जिंदगी है, दो दिन का जिंदगी है, दो दिन का मेला। साहब नमस्ते। जय हिंद, वंदे मातरम। वंदे मातरम। बड़ सुग्घर लागिस मोला। ऐसे बैठो जी मुसवा दलाल। अरे मैं मुसवा दलाल नहीं हूँ। तुम मुसवा दलाल हो। अरे मैं भैंसा दलाल हूँ। हट! तुम मुसवा दलाल मतलब मुसवा दलाल हो। कैसे आना हुआ जी मुसवा दलाल? ये तो पूरा पूरा पागल लगथे मोला। बोलो। रिपोर्ट लिखाए बर आए हूँ। रिपोर्ट लिखना है? हाँ। अच्छा ठीक है, हम अभी लिखते हैं तुम्हारा रिपोर्ट। पागल भले लगथे, लेकिन गांव में तो मोला बड़ मारपीट करिन। अतिक बड़ साहब मोला देख के उठ गे कुर्सी ले अउ सम्मान करिस भाई, लेकिन एकर एके गलती हे, मोला मुसवा दलाल कथे। हाँ बोलो जी मुसवा दलाल। मोर नाम हे अशोक कुमार, महाराष्ट्र रहिथों, भैंसा दलाल हों। झुनिया बाई के परछी में रात में सोए रहे हों, झुनिया अंदर में तारा बेड़ी लगा के सोए रहिस, मैं ओकर परछी में सुते रहे हों, मोर पैसा 50,000 ला चोरा लिस। अच्छा, एमे दस्तखत कर जी मुसवा दलाल। अच्छा, एमे दस्तखत करेस त ते पढ़ेस। तब बोले हो त इसने त लिखे का जी? एमे का लिखे हे तेला मैं तोला पढ़ के बतात हूँ जी। का लिखे? एमे लिखे हे, ते आधा रात के झुनिया बाई घर आयस। अरे नहीं गा, दिन बुड़ू बुड़ू आय। एमे लिखा हे तेला मैं पढ़ के बतात हूँ जी। अउ ते ह 2 बजे रात के झुनिया बाई के पेटी में हाथ डालेस अउ 50,000 रुपये ला चोरी करे हस। अरे दादा, मोर पैसा ल चोराइस कहिके बोले हों जी। तोर दस्तखत हे एमे जी, तोर दस्तखत हवे। तोला चाहे तो ए केस में अंदर कर सकथों, त मैं हा बाहर हो सकथों, अउ तोला बाहर कर सकथों, त मैं हा अंदर हो सकथों। ते बता सकथस, ते कते में राजी हो सकथस? ना मैं अंदर हो सकों, ना मैं बाहर हो सकों। हाँ। तोर का विचार हे? Get out. नहीं हो। चलो। ए, चलो। हाथ नहीं लगाना। चलो, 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 बाहर चलो, चलो, चलो यहाँ से। ए, महाराष्ट्र का आदमी आके यहाँ क्या हमको बेवकूफ समझते हो? होही, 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 खेखड़ू। जय हिंद, वंदे मातरम। जय 26 जनवरी। Get out. हाँ, फायर 11 क्रिकेट क्लब चारभाटा की तरफ से कोच के द्वारा हमारे पार्टी को 20 रुपए का पुरस्कृत किए हैं। हमारे पार्टी की ओर से इस बंधु को बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। रमेश टेकाम जो हमारे पार्टी को 50 रुपए का पुरस्कृत किए हैं, हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और मंथीराम देदास, ग्राम हालाडुला का रहने वाले हैं, वो भी 50 रुपए का पुरस्कृत किए हैं हमारी पार्टी की ओर से। बहुत बहुत धन्यवाद बंधु, बहुत बहुत धन्यवाद। दुकाल वाले भैया की तरफ से 20 रुपए का पुरस्कृत किए हैं हमारे पार्टी की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, नैतिक निर्मलकर जो मोदीपुर के रहने वाले हैं, हमारे पार्टी को 50 रुपए का पुरस्कृत किया है हमारे पार्टी की ओर से। बहुत बहुत धन्यवाद बंधु, बहुत बहुत धन्यवाद। अब जांव ते जांव कइसे, फूटी कौड़ी नइ हे, तेकर ले अब झुनिया जी बाई करा नइ जांव। चल गा चलथों, मोला झुनिया ह 10 बजे बुलाए रिहिस फिक्स। अब 5 मिनट बांचे हे 10 बजे बर। पइसा लेना जरूरी हे झुनिया से। ए झुनिया! ये दई, कोतवाल बबा आगे तइसे लागथे। आई, आ गा, आ गा, आ गा। चल, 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 मोर बिदा कर। लात हों, लात हों बबा। चल, ते तुरंत कर मोर बिदा ला। एक काम करथों बबा। हाँ। मैं हा कोतवाल बबा ल बलाए हों, कहिके दूध के चाय बनाए हों गा। दूध के चाय? हाँ, पी लेबे तहां जाबे। हाँ, दे दे, रब ले देता। हाँ, मैं लात हों, लात हों। हाँ, हाँ। चल गा भइया, झुनिया ह मोला 10 बज के 5 मिनट में बुलाए हे। जल्दी जाय ल लगही भई, तब मिल पाही पइसा कौड़ी। या, तहूँ आगे जी। ये झुनिया। ये दाई, कोन चिल्लाथे गा कोतवाल बबा? अउ कोन ला बुलाहस ओ? मैं कोन ला बलाहूं गा, तोर सिवाय अउ कोन ला बलाहूं दाई? कोन हे तो मसान असन दिखथे, झन जा देख। ये दाई मोला। ये दाई। वो तो दोनों झन डोकरी बुढ़वा हे दाई। त ओमन ला काबर बुलाए हबे त? मैं ह कहाँ बलाए हों, दमदम ले मुहाटी म खड़े हे बबा, हमर एक एक ठन मुहाटी गौकी, कइसे करबो बबा? अब ते जान रे भई, कइसे करबे ते, ते मोला कसनो करके बचा फेर भई। अब ते ह कइसे कइसे गोठियाथस बबा? अब ते भीतरी में हवस, पटइल बबा बाहर में हे, त ते कतेक बेर घलक भागबे गा? हव, त एक काम करो का? का? लेन बुला के कइसे रुका रहे तो? शरम नइ लागे दाई, लहंगा वहंगा में ए करथे, ये ल कइसे कर, तोला कइसे बचाओं बबा? ते कसनो करके बचा। गौकी? हव। अब मैं तोला कर, हाँ, एक बात हे बबा। का बात? मोर बात ल मानबे ते भई। मानहूं रे भइया, बचना हे मतलब कुछ भी करके मोर एक ठन हमर गा कुकरी गोदरी हे, ऊंचे मुड़ी ल डार दे रहा। तो चिची उची ते नइ करे कुकरी मन ह? अरे करे होही तहू ल सहिबे, तोर नाक कट जाही नी कातिक दिन हो। हाँ, चल, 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 मोर बचा। चल बबा, इकर मरिया गा। अरे ये झुनिया, या हो टूरी। सुनत हस बबा? हाँ, हाँ। असने रे ला कुर्सी बउक के। हव, हव। कोनो घलक बैठी ना, कस के उदकबे। हव, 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 हव। कुर्सी हे कहूँ। हव, हव। टोक में मारे हे कहूँ ना। हव, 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 हव। हव, हव, मैं जात हूँ। ये तई आगे का गा? आव, आव, आव। मैं देत हूँ। आव, ये दे डहन आव। हव, हव, हव। चलथों, मोरो टाइम हो गे हे, पइसा के सवाल हे। ए झुनिया। ये तई। ये झुनिया। काय बबा? कोनो डहर चिल्लाथे, बहिरी डहर बहिरी। कोन जानी तई, जात बबा देख के आबे गा। अरे, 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 ये झुनिया। हाँ, का होगे बबा? मोर नाती ल बचा ले वो। ये तई, का मैं होगे? जेल होहूं तो। हाँ। मोर नाती ल बचा ले झुनिया। इंस्पेक्टर साहब आहे, हवलदार। गौकी, का करबो बबा? ये गौकी कोन्हू बेर भुलकातेंव ते जगह च नइ हे गा। कते डहा भुलकबे रे? अरे बुचरू, कते डहा भुलकबे ते ह? ये कइसे करथे गा? अउ करहवा बेंदरी पीला बउक के। ये दाई गौकी। कसनो करके बचा झुनिया। हाँ गा। मोर नाती अतिक दिन के सियानी बबा, हाँ। तो नाक में चूना लग जाही गा। चूना लग जाही झुनिया। कइसे करबो? हाँ, एक ठन उपाय हे बबा। का उपाय हे नोनी? मानबे मोर बात ल त भई। ते कहीं घला बनाबो। टोंक में ते खड़े रबे। हाँ, हाँ। मैं तोला बजरंग बली बना देथों। ते कहीं घला बली बना दे। बजरंग बली बना देथों। हाँ, ये दे एकर ऊपर चढ़, एकर ऊपर चढ़ बाबा। हाँ, हाँ। अइसे, अइसे चढ़ बाबा। हाँ, ये डहन आ ना रे बेंदरी। हाँ, ये बेंदरी, ते ये कर रहे रा। अइसे। अरे दरवाजा खोल ना झुनिया। सुनत हस बाबा? हाँ। ये तोर गदा रही। ये दादा, मर गेंव दाई। अउ आत हों ना? हाँ, हाँ। हाँ, त सुनत हस बाबा? हाँ। मैं एक निक आरती उतार लेथों, है नी? हाँ, हाँ। हाँ, चल। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। बैठे हैं मेरे सीने में। बजरंग बली की जय। अउ ये सजवन बूटी ल कोन धरही? येला धरा ना। ते सजवन बूटी ल धर रे। हाँ, अइसे। हाँ, त ये, त बजरंग बली ते एके ठान रथे। त अइसे नहीं कबो बाबा। कइसे? मैं वो करके बात ला बनाहूँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, कोनो घलक पूछ दिही नहीं। हाँ। बजरंग बली एके ठान रथे कही ना, त मैं वो करके बात ला बनाहूँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए झुनिया। सुनत हस बाबा? हाँ। ये तोर गदा रही। हाँ। अउ कोनो घला, ये तोर बटन रही। हाँ। अनाप। हाँ। कोनो घला कहीं बटन ला चपक दिस नी, हाँ। वार्ता घलक बोलबे, लड़ाई घलक खेलबे। हाँ। ना? हाँ। तभी बाँचबे। हाँ। हाँ, मैं जात हूँ बाबा, ना? हाँ। हाँ। ए झुनिया, अरे दरवाजा खोल ना झुनिया। आई, आ गेव का साहब? नमस्ते साहब। जय हिंद, वंदे मातरम। चल आओ, भीतरी रहना। ए झुनिया। ओट माझा पोट, बोड्डी मधी माझा बायको। ए झुनिया। हाँ। कोने तुई डहन अउ झुनिया झुनिया कहाथे साहब? ए? तुई डहन जाओ तो देख के आहू। ओला बाहर कर, बाहर कर, बाहर कर झुनिया। त जाके देख के आओ ना त। ते देख के आ ना झुनिया। ले मैं जात हूँ। हाँ, ले ते जा। ए झुनिया, अरे वो भैंसा दलाल आए हे झुनिया, ओला बाहर कर, बाहर कर, बाहर कर। सुनत हो साहब? मोर इज्जत का सवाल हे झुनिया। सुनत हो साहब? हाँ। मैं तुमन ला एके झन बलाए रहेंव। हाँ। त तुमन काबर भैंसा दलाल ला धर के लाए? अरे मैं नहीं बलाए हों, ते बलाए होबे। तोर पाछू पाछू अइसे त ते बलाए हस ना। मैं नहीं बलाऊं झुनिया, नहीं बलाऊं वो। ओला बाहर कर, बाहर कर। हाँ साहब, गौकी। हाँ। अतिक दिन के सियानी या तो फेर मोला बचा झुनिया। अब मैं ते कसनो करके मोला बचा वो। बचाहूँ, बचाहूँ। हाँ, हाँ, ये दरवाजा हे पीछू तन? पीछू तहन नहीं हे, एक नहीं हे। दरवाजा हे। तब मैं मोला बचा झुनिया। कसनो करके मोला बचा झुनिया। का उपाय करूँ दई? हाँ, एक उपाय हे। हाँ। तुमन दुरपुतरी बनहू। हम बच जाहूँ। ता चौक में खड़े रहू दई। कुछ भी बन सकथों झुनिया, लेकिन बचना चाहिए। हाँ, ये दे कर खड़े हो, आई। हाँ। ये कैसे करथे झुनिया? ये पहिनावत रामा, ए दाई, मार झमाझम दिखत हो साहब। हाँ, वइसे मत देखो। हाँ, वइसन में मेसरी हे कहि दिही। अउ सुनत हो साहब, ये डहान ला चपकही त गाना घलक गाहू अउ नाचे ल घलक लागहू दाई। ले ठीक हे ना झुनिया। हाँ, ना? हाँ। कुछ करे हे रहाव, हाँ। ए झुनिया। अउ कोन आगे हमर घर? अउ आगे का, चल, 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 मोर घर ले निकल। चल, चल, मोर घर ले निकल। हाँ? तोर हाथ जोड़त हों, पाँव परत हों, पाँव परत हों, करत हस, हाँ? जे दिन ले ते मोला मार के निकाले हस झुनिया, हाँ। ओ दिन ले कुछु खाए पिए नइ हों वो। सिरतोन में ओको करी नइ खा हस गा? हव झुनिया। ये दई, बड़ा कल्लई होगे त गा। एको कनी बासी वासी हे वो? हत लेड़गा गतर के। एकेच कनी पहिली नइ आय रहते। अभी एक ठन हमर घर करिया कुकुर आय रहिस, तेला दे पारेंव गा। ये महाराष्ट्र घला कुकुर ला चीन वो। ये गौकी जाने रे, हम तोरेच बचा के राखे रहतेंव गा। झुनिया। हाँ। कोई भी आथे वो, हाँ। अतिथि देवो भव कथे वो। हाँ, हाँ गा। देवता के समान होथे वो। हाँ। ओला बइठ उठ कथे झुनिया। आई, बैठू कथस। हाँ। ये दे कर बइठ गा, ये दे परछी में। सुनत हस झुनिया। हाँ। मोर शरीर भारी हे नोनी। ये दई। जमीन में नी बइठ सकों। हाँ। कुर्सी उर्सी हवे? कुर्सी में बैठबे? हाँ। तोर शरीर के हिसाब से प्लास्टिक कुर्सी ह टूट जही गा। अब एक ठन हावे स्प्रिंग वाले, लेकिन स्प्रिंग वाले? हाँ। बैठथस स्प्रिंग वाले में? स्प्रिंग वाले में बैठथों। हाँ, त कइसन वाले में बैठथस? मैं वइसे सब ला चला लेथों स्प्रिंग वाले। ये ह सीधा ऊपर फेंकथे भाई। ऊपर फेंकथे? हाँ, ऊपर फेंकथे। बिगड़ गे हे ना। ई हरे वो? हाँ, ई हरे। हाँ, ये ते काली मड़ई होही तेमे त ले हों गा। कतिक में जमाए? 15,000 किहिस गा। वाह, त मैं बइठ जाथों ना। मैं तो कुर्सी में बइठथों। ना? हाँ, हाँ। बढ़िया बनी त गा। ले बइठ दाई। ले बइठ, बइठ। मैं चाय बना के लात हूँ। ले, ले, ले। ये दाई, कते कर, ले पहली उठ ले गा। यहाँ का देवता चघाय हे गा? का? तोर मैं लस खा गेंव दाई। बंदन देवई के मारे। मोला देव आय रहिस। त बड़ जना देव आय रहिस गा। मैं तो एक हाथ ह जीभ ल निकाले रहे दाई, मैं बंदन मांगत हे कहिके मैं तोला नहीं बंदन देत रहेंव। रब ले मोर हाथ ल धरे, अउ तोर पीठ ला सांखर नहीं मारते, मोर पीठ ला सांखर मारे गा। गाँव के अइसे अइसे करथस ते ह। तोला मार पारे हों। नंगते मारेस गा। आज तक मोर मोबाइल में एक उंगली नहीं लगाए हों वो। हाँ, गाँव के। मैं तोला कइसे मार पारे हों वो? हाय, हाय, हाय। देखा ते मुहूँ ल फुलो रे। आहा, काय हो? फुलो। कतेल के हे गा? मोला तोर घर में डर लागत हे। अब मैं एके झन रथों गा, त मनोरंजन बर ले लेके राखे रथों दाई। ए का ए? ये तो बजरंग बली के मूर्ति हे गा। एकर कोई सिस्टम हे? त गा, ये ला चपकबे नहीं, त वार्ता घलक बोलथे अउ गाना घलक गाथे गा। कतिक में ले हस? 15,000 के। तेला मैं जमाथों ना, हाँ। चालू करके देखथों। अउ ये हाँ, वार्ता भी बोलही, वो सजवन बूटी धरे। अच्छा, ये हे? हाँ। त ते दू ठन हे कहिके कहात हवे। हाँ। है नहीं? हाँ। त सुन न गा, जब हमन गणेश भगवान लेथन, गणेश भगवान का? हाँ, सुनत हों, भैरा नहीं हों। त गणेश भगवान लेथन त मुसवा ल फ्री में देथे नहीं? देथे। हाँ, मैं बजरंग बली लेंव ना, त बेंदरी फ्री में देतिस। अच्छा। हाँ। ले ओ डहा घोंच। हाँ, ले, देख। हैं? बटन के लहर मारे लहर बुंदिया, कतरो जमाना लहर मारे। लहर मारे लहर बुंदिया, कतरो जमाना बुंदिया। लहर मारे, लहर मारे, मारे लहर, लहर मारे, लहर मारे, लहर मारे, लहर मारे, लहर बुंदिया, कतरो जमाना बुंदिया। लहर मारे, लहर बुंदिया, कतरो जमाना बुंदिया। लहर मारे, लहर बुंदिया, कतरो जमाना बुंदिया। अरे गुड्डू, भैया, हमन ला ये बड़ा आनंद आइस झुनिया। बढ़िया हे नहीं। 15,000 के हे का वो? 15,000 के गा। हाँ। अहू 15। अहू 15 के गा। हाय, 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 हाय। काय गा? आहा, काय वो? येला के हे गा? हाँ। ये हा तो दुलपुतरी ये गा। दुलपुतरी? ता गा। एक कतिक में ले वो? इही मोला महंगा पड़ी। कतिक महंगा पड़ी? 20,000 पड़िस गा। 20-20 हजार ला? हाँ। कहाँ मड़ई में ले वो? हाँ, मड़ई में ले हूँ। हत रे पगली नहीं तो, हाँ। लेड़गी नहीं तो, ओती कोती पइसा ला पानी पूरा कस बोहा दे वो। कैसे हो ले गया? करे बने करे वो। हाँ। का मतलब अइसन आधा शीशी लेके वो? तोला शरम नहीं लागे भैया? तेला आधा शीशी कथस, इही में तो ओकर पूरा मशीन फिट हे गा। मशीन हे वो? ता का? चैन वाले, तो ये बटन ला चपकबे तहन तो सन गाना गाए लाग दिही, नाचथे घला। ये ह? ता का? आना। हाँ, ये जहाँ नान करना का। एला भी चालू कर ले तो। हाँ, ले देख ले दाई। मैं बिलासपुरी हूँ। मैं बिलासपुरी हूँ, औ तेरा गैया। मैं बिलासपुरी हूँ, औ तेरा गैया। तोर मोर जोड़ी, तोर मोर जोड़ी। मैं बिलासपुरी हूँ, मैं बिलासपुरी हूँ, औ तेरा गैया। तोर मोर जोड़ी। ए झुनिया। हाय, काय का? मोला एक गिलास पानी पिला दे बहिनी। ये दे, हाथ बइहा गा तर के। ओतिक जान ले आए रहते त नहीं मांगते गा। अभी एक निक पानी रही ते बटकी भांड़ा धो पारे हूँ गा। ए झुनिया। हाँ। मैं काबर नी मरों वो? मैं का जानों दई काबर नी मरत तेला? तोला एक कौरा बासी मांगे हों ते तोर घर में बासी सिरा गे। अब नहीं रही तेला नहीं हे केहेंव भैया। तोला एक गिलास पानी पिए बर मांगत हों तो तोर करा पानी नहीं हे। अब पानी नहीं हे तेला नहीं हे कहत हों गा। ले गा अतिक प्यास मरत होबे त भैया, ये दे कर बोरिंग हे दई, मैं अभी जात हों पानी भर के लाहूं गा। मैं पानी पीहूं तभे जहूं जा। हाँ, पानी हाँ, लेके आ। मोर हाथ ले बैठे रबे गा। हाँ, हाँ, हाँ। के बार मारे रे ठरहगरा। जय राम, जय राम। के घाव मारे मोला? आप मन तो पहले मिले मोर से अभी। हाँ, तोर से। तोर जइसे ल मैं का मारहूं, ते इहां से तोर मुक्का ला कर। हट। जानत हे तइसे लागत मुहुल फूलो। अउ धीरे धीरे पइसा दलाल हमर मन के खोदिया बने लागे रामा सावना बिना। अउ हमर मन के पोटा हा का पाने लागे रामा। अरे ये मूर्ख रावण, तूने ही माता जगदम्बा का हरण किया है ना? अरे मूर्ख बंदर, तोर नाम हे अंगद, ते मोर से ज्यादा मत कर झंझट। उठा के फेंकिहौं ना, जाबे वो तरिया के अंदर। चल लड़ाई के लिए तैयार हो जाओ। चल लड़ाई के लिए तैयार हो जाओ। चल। जय हनुमान ज्ञान गुण सागर। चल दाई हो, नाचा ह उरकिस गा, हिसाब किताब करे बर। काकर हिसाब करबे? गांव के पटेल नो बाबू, नाचा के हिसाब किताब करे बर बुलात हे, जात हों। अच्छा हे बाबू, अइसने पटेली कर। वाह। तोला कुछु लागथे? मोला का लागे बाबू? तोला मर जाना चाहिए। कइसे? तैं बिलासपुरही। अब तैं सोच बाय बता, मैं कोन ओं, का ओं, का ओं? आदमी तो जी। काकर आदमी ओं? तोर घरवाली के। मोर घरवाली के मैं आदमी ओं? हाँ। मैं का के दलाली करथों? भैंसा के, भैंसा के दलाली करथस जी। अब तोर आँखी उघरिस? उघर गे। कोन ह मुसवा के दलाली करत होही गा? अतिक बेर ले साथ देव, अउ तुंहर मन से जादा टाइम नी लेन। हमन अंगार मोती भजन ल करबो अउ तुंहर मन से बिदा लेबो। रात भर जइसे साथ देव, तइसे 5 मिनट अउ साथ देव, अंगार मोती के भजन करबो बस। हाँ, पैसा के लालच में आके भैंसा दलाल जी। हाँ। का करे? हे, कर ना गा। एक घाव कर देथों। हाँ, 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 हाँ। आई सुनत हस भैया? आई ये डहन आ ना गा। सुनत तो हंव। हाँ, सिरतोन में गा पैसा ल मिही चोराहूँ भैया। चोराय हस तैं ह? चोराहूँ गा। मैं सुनत रह, मैं बतात हूँ तोला। ले ना, बताओ। ये हमर गांव के कोतवाल बाबा, वो 60 साल ले सियानी करत हूँ, अइसे कहे गा। अब ये हमर गांव के पटइल, वो 70 साल के सियानी कर, रोज के उसने कहे गा गली गली में किंजर के। अब ये खबड़ा पुलिस वाला, वहू ह गा, त सिरतोन में एमन ह खाथे कि नहीं खाय कहिके तिरिया चरित्तर खेलत रहेंव भैया। त ए तिरिया चरित्तर करे मिही तोला दिखे वो? तिही एक अइसे दमदार व्यक्ति दिखे भैया, जो एमन ला सबक सिखा सके गा। हाँ, ओकरे सेती तुहीच ला चुनेंव भैया। कोई बात नहीं है झुनिया, ये मार के मोला गम नहीं है वो। अगर तोर जइसे सब हमर भारत देश के नारी मन हो जाही, तो पता नहीं झुनिया हमर देश कहाँ से कहाँ नहीं पहुँची। त गा भैया, ये दे भैया तोर पैसा गा। हाँ। हाँ भैया। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।